तरीके जाए लड़के के जब शादी तय होता हाँ ये लड़की रहे हां ये अरे लड़को होते बा या जी लड़का कहता का कहता बाजार पे आए थे दीपक जलाने दीपक बुझा कर चले गए हाँ मेरे बाजार पे आए थे दीपक जलाने दीपक बुझा कर चले गए अरे इतने बेहतर तो सनम निकले कि दीपक के तेल भी अपने सर पे दबा कर वाह काहे हरकत ए हरका मत लड़का कहता का कहता कि दिलवा में सपना अरे धन हा धन हा अरे हजार काहे होला अरे दाय हा कि प्यार कवन चीज होई प्यार काहे होला बड़ी बाउर चीज है प्यार कवन चीज होई प्यार काहे होला लइका बड़ी दुख में कहता कैसे कैसे? बाबा कि दिलवा में सपना हो गोदिया है दिलवा में सपना चार काहे होला प्यार कवन चीज होत प्यार काहे होला प्यार कवन चीज होई प्यार काहे होला दिलवा में सपना चार काहे होला प्यार कवन चीज होई प्यार काहे होला प्यार कवन चीज होई प्यार काहे होला प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा तुम किसी और से मिलने के बहाने आजा तुम किसी और से मिलने के बहाने आजा प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा तुम किसी और से मिलने के बहाने आजा तुम किसी और से मिलने के बहाने आजा प्यार कवन चीज हो ये प्यार काहे होला प्यार कवन चीज हो ये प्यार काहे लइका कहता आखिर का ना कोई तोरा खातिर हां तारा खातिर का ना कोइले रहनी का ना कोई हां तोरे खातिर तोहरे खातिर अपना पापा के एगो पाड़ा बेच देनी हां वो सर खात ना रहे हाथ ना रहे लइका कहता काहे ना सहाला यार प्यार के जुदाई ये हो दिल से काहे ना सहाला प्यार के जुदाई ये दिल से चिंता सताई देला जिंदगी बीतेला मुश्किल से चिंता सताई देला जिंदगी बीतेला
जी जब बस सही लड़किया लड़कवा के धोखा रुकी पैसा आ गई। अच्छा तोहरों का पैसा दिया ला रुक जा यस एस पैसा पर देखी साज बाज बंद देख भईवा गइल बा काउंटर पर रुपया आ गई। एगो पेप्सी दे दो बाद में दियई। अन्ना देबो त ले ला दूगो रसगुल्ला पे एगो पेप्सी फ्री बा आओ आओ। ए देखी तो है हाँ। बिकी भैया आमदनी बुझाता कम हो गइल बा ना अब चालू हो जाई। चलिए देखी है जब दिल में लगा चोट बिक्की भैया का बगली से निकला नोट 100 रुपये का नोट मैं उन साहबान को तहे तहे दिल से हाँ तनी एक बार कौन दो शुक्रिया मनाऊंगी हाँ लेकिन अभी नहीं का ब्रेक के बाद अगले ब्रेक के बाद देके चल जाते